जज साहब, परन दिन बुधरिया बाई मन घर हरदाही खेलिच, अउ काली बरात आय रहिस। त बरात आय ले पहिली घरतिया मन मिल के जम्मो भात साग ला सिरवा दिन, अउ बरातिया मन बर झाट खंग गे। त एमा मिथुन के का गलती हे जज साहब, आपे मन बतावा। गलती हे जज साहब, ए मिथुन ओमा के मिस्त्री रहिस। पूरा खाना ला बनाए के, पोरसे के जिम्मेदारी एकरे हाथ म रहिस। त एमा मिथुन के कइसे गलती हे बे? या, एकरे आदमी मन पोरसइया रिहिन त चिन्हे नइ सकिन कोन गांव के अउ कोन आन गांव के तेला। एती बरतिया ह आएच नइ अउ घरतिया के मन ला जम्मा खाना नाश्ता ला परोस दिसे। त कइसे बरतिया लोगों को ही खवाओगे बे, अउ घरतिया वालों को नहीं खवाओगे? पूरा गलती इन्हीं लोगों का है जज साहब। जब इनको चेताया गया था रसगुल्ला को बांटना है, पुरोना है, एक एक ठो देना है, तो इनको का जरूरत था चार चार ठन देने का? इसना हम क्या झांट पुरेगा? जब घरतिया लोग अकताहा अकताहा झोंका के फेंक रहे हैं, तो इसमें मिथुन का झांट क्या गलती है जज साहब? साले हो, लड़ई हो रहे हो, पहले ये बताओ बारात कोन कति से आया था? आधा झन राकेश मनहर के गांव ले आए रहिन, अउ आधा झन नरेंद्र सरकार के गांव ले आए रहिन। त टूरा के दो जने ददा हे क्या बे? वइसना नो हे जज साहब, छोकरा पीला जिसका बिहाव हो रहा है, उसका दू जगह रिश्तेदारी है। वो सबको आप छोड़ो न जज साहब, फैसला सुनाना है सुनाओ। मेरे झांट, मेरे माइंड सनक गया है, मैं बता रहा हूँ। हाँ, त लेवा गा जज साहब, जल्दी ये सारा ल फांसी के सजा सुनावा अउ केस ला नक्खी करो भाई। जेन ज्यादा गोठियाएगा उसके टोटा को मसक दूंगा। साले लोग गैस देंगे कह के लकड़ी को कुढ़ो दिए थे, कितना कुहरा रहा था, मेरा माथा भमक गया था। बताओ दरोगा साहब। सही गोठिया रहा है जज साहब। त आगे के कार्यवाही खाना खाए के बाद होएगा। तो चली दरोगा साहब, नाश्ता उस्ता करके आबो फिर। वाह मेरे काबिल दोस्त, बहुत अच्छा लगा।